बिलासपुर जिला म वैक्सीनेशन के कार्य चलत हे। वैक्सीन लगवाए बर अभी भी लोगन मन के मन म संशय अउ डर बने हुए हे। कोरोना वैक्सीन लगवाए बर शासन पहली चरण म हेल्थ वर्कर मन ल मौका दिए रहिस। एकर बावजूद हजारों वर्कर्स मन अब तक टीका नइ लगवाए हे। 16 जनवरी ले जिला म छह सेंटर म वैक्सीनेशन शुरू करे गे रहिस। हेल्थ वर्कर्स मन ल एकर ले संबंधित सब्बो जानकारी दिए गे रहिस, लेकिन जानकारी के बाद घलो कई हेल्थ वर्कर मन नइ पहुंचिन। शासन स्वास्थ्य विभाग ल पहली चरण के टीकाकरण खत्म करे बर 15 फरवरी तक के समय दिए गए हे, तभो ले अउ हेल्थ वर्कर मन अब तक टीका नइ लगवाए हे। अइसे म दिए गए लक्ष्य ल पूरा करे म विभाग फेल साबित होवत दिखत हे। हालांकि ये मामला म मुख्य चिकित्सा स्वास्थ्य अधिकारी के कहना हे कि अवइया 3 ले 4 दिन म लक्ष्य पूरा कर लिए जाही। लक्ष्य था 205 का, लेकिन अभी तक 13, 14, 15 हज़ार हो गया है। 3-4 दिन में हमारे जो टारगेट है वो कंप्लीट हो जाएगा। अभी राजस्व और पुलिस डिपार्टमेंट और जिला पंचायत, नगर निगम को लगाना शुरू कर दिया हमने। क्या वजह है सर कि वैक्सीनेशन कम होना है? नहीं, वैक्सीनेशन के कम होने के बहुत सारे कारण हैं। क्या कोई प्रेग्नेंट लेडी है, ये है, वो है, लैक्टेशन मदर है, या कोई लगाना नहीं चाहता तो कोई ज़बरदस्ती अपन कर नहीं सकते किसी को। बाकी तो अब लोग थोड़ा जागरूक, इतना लगने के बाद लोग थोड़ा जागरूक हो गए हैं, अब खुद से अपने से आके लगा रहे हैं पेशेंट।